यक्षस्वरूपाय जटाधराय पिनाकहस्ताय सनातनाय दिव्याय देवाय दिगंबराय तस्मै यकाराय नमः शिवाय। हमर ये संसार में हमन तीन देवता ल मुख्य लेथन, ब्रह्मा, विष्णु अउ महेश। तीनों देवता के तीन मुख्य काम हरे। ब्रह्मा ये संसार ल उत्पन्न करथे, रचथे, तो विष्णु ओखर पालन करथे, अउ भगवान शंकर हे तेन ह ओखर संहार करथे। तो रामायण में हम देखेन तो राम कथा के पहिली सबो जगह शिव कथा आहे। आखिर काबर? राम ल यदि समझना हे तो शिव ल जानना बहुत जरूरी हे। वो शिव जेन जीव के कल्याण करने वाला हे। वो समय के बात हे कि माँ सती अउ भोले बाबा दोनों कोई कैलाश पर्वत में बैठे रहय। माँ सती पूछिस कि ये सब विमान में चढ़ चढ़ के अउ विमान ला सजा सजा के सब कहाँ जावत हे? भोले बाबा कहिस कि एमन कहूँ नहीं, तोर मइके जावत हे। तो कहिस, जब मोर मइके जावत हे, तब मैं कइसे नहीं जाहूँ? वो कहिस, सुन, आखिर तोल भुला हे तेखर एक ठन कारण हे, कहिस। वो मीटिंग के समय में, जेन समय बैठका होथे देवता मन के, तो वो समय तोर पिताजी मुख्य अतिथि में आइस, अउ सब कोई ओखर स्वागत में खड़ा होइस, मैं नहीं खड़ा होंव। तो ओखरे बर यज्ञ रचे हे, दमांद संग झगड़ा हे, तेखरे सेती बेटी ल भुला गे हे। तो बेटी कहिथे, माँ सती कहिथे, मैं तो पक्का जाहूँ, मइके के काम हे तो। वो कहिस कि यदि गुरु के इहाँ कोई काम होथे, मित्र के इहाँ कोई काम होथे, भगवान के इहाँ यदि कोई काम होथे अउ पिता के इहाँ कोई कार्य होथे, तो बिना नेवता के जाना चाहिए, कोई शंका नहीं हे। त कहिस, मैं जाहूँ। भगवान शंकर कहिथे कि यदि अपन कुल सगा हे, तो ओखर इहाँ बिना निमंत्रण के नहीं जाना चाहिए। अउ जब बात ल नहीं मानिस, सती के स्थिति ल देखिस, तुलसीदास जी संकेत करिस, एखर नाम सती हे। अउ ए काखर से उत्पन्न होय? दक्ष से। दक्ष काखर से उत्पन्न होय? ब्रह्मा से। अउ ब्रह्मा कोन हे? अहंकार शिव बुद्धि अज मन शशि चित्त महान। ब्रह्मा हे तेन बुद्धि के देवता हे। अउ ओला कहिन कि ओखरे से उत्पन्न होय तेन कोन हे? सती हे। अउ उही सेती अतेक बुद्धिमती हे कि भगवान शंकर के बात ल तक ओह मानत नहीं हे। अउ जाहूँ कहिके जब जिद पकड़ दिस नहीं, त गण मन ल कहिथे, "जाव, पहुँचाव, जा।" अउ ओखर बाद जब उहाँ गिस, त यज्ञ मंडप में बड़ा विषम स्थिति हे कहिस। अउ तुलसीदास जी महाराज जी बड़ा संकेत करथे कि जब विश्वास के देवता ऊपर विश्वास नहीं करी, त ओकर श्वास के का स्थिति हे। अउ एक सेती कहिन कि आदमी के जीवन में भवानी शंकर वंदे श्रद्धा विश्वास रूपना। उत्तरकांड में तुलसीदास जी महाराज के, "बिन विश्वास भगति नहीं, तेहि बिन द्रवहि न राम, अउ राम कृपा बिन सपनेहुँ जीव न लग विश्राम।" यज्ञ तो करे हे ओह, त यज्ञ कोन ल हम कहिन? कहिन कि समिधा ले आइन अउ गड्ढा बना के ओखर बाद स्वाहा स्वाहा करत रहिन, इही यज्ञ? त सियान मन बड़ा अच्छा कहिन, तोर जीवन में जेन कर्म मिले हे, उही ला यज्ञ करके पूरा कर, उही ह यज्ञ हे। अउ एकर बाद ओ कहिन, यज्ञ बर तीन चीज होना जरूरी हे। का का? तो कहिन, एक तो विचार होना चाहिए यज्ञ रचना हे कि नहीं, दूसरा विधि विधान से यज्ञ होना चाहिए, अउ तीसरा हे का, विश्वास होना चाहिए। त ये जेन यज्ञ रचे हे, तेन यज्ञ रचने वाला कोन हे, जानत हव? तुलसीदास जी महाराज संकेत करिन, ये दक्ष हरे यज्ञ। दक्ष माने एकदम बुद्धिमान, बुद्धिमान माने एक झन का विशेषज्ञ, माने अकल में स्पेशलिस्ट हे ओह। कतेक अकल वाले अइसे कहे नहीं, त का करबे कि सब ला नेवता दे हे, पूरा देवता ल नेवता दे हे, लेकिन सबो देव, बड़े देव महादेव हे, तेन ले नेवता नहीं दे। त एक झन कहा, "ये बिकट अकल वाले गा," कहा। कतेक अकल वाले किस, जेन भगवान एला अकल दे, तउने ला अकल नहीं दे, अतेक अकल वाले किस। अउ एती ले ओखर बेटी सती तक जिद करके चल दिस। कहाँ? मइके। पति के ओम जरा भी इच्छा नहीं हे। अउ उहाँ गिस, त तब माता हे तेन तो होइस कि मैं मिल लंव कहिके, लेकिन दक्ष के डर के मारे ओखर डर ले थोड़कन देखिस बस। अउ ओखर बहिनी मन तो बड़ा खुश रहय कि हमन ला ददा पूछे हे, अउ बिन पूछंतिन के इहाँ आय हवय। ये मन बड़ा एक तरह से ओला टुहू देखावत हे कहे जा, अउ अपन खुशी मनावत हे। लेकिन एक झन बड़ा अच्छा कहय, सती के चल मोर अपमान हो जाय त अपमान हो जाय, लेकिन यज्ञ में मोर शिव के ती स्थान होही, मोर पति के ती स्थान होही। अउ यज्ञ मंडप में गिस ना, तब पति के स्थान नहीं, शिव के स्थान नहीं है। तुलसीदास जी महाराज संकेत करिस कि पतिव्रता नारी ह अपन अपमान ल सहि लिही, लेकिन पति के अपमान ल कभू सहने वाला नहीं है। तुलसीदास जी लिखिन, शिव अपमान न जाय सही, हृदय न होई प्रबोध, अउ सकल सबई हटि हटि कि तब बोली बचन सक्रोध। फिर क्रोध में भर के बोध नहीं होइस, माने ज्ञान नहीं होइस। अउ एखर बाद क्रोध भर के बोलिस कि अब ये शरीर के रहना ठीक नहीं है। जेन पिता के अंश से ये शरीर उत्पन्न होए हे, तो कहिस, ये वइसनेच करही जइसे मोर पिताजी करे हे। भगवान ला नहीं पूछिस, वइसने महूँ आज ओखर बात ला नहीं मानेंव, त का स्थिति होए कि न तो मैं मइके जा सकत हूँ, ये ससुराल जा सकत हूँ, अउ न तो मइके में रहि सकत हूँ, करंव कइसे? रामचरित मानस लिखिन कि यज्ञ ह स्वारथ के यज्ञ रचे रहिस ना, अपन दमांद ल धंसाहूँ कहिके, वो बेटी ह मरे बर आ गे। तेकरे सेती कहिथे हमर छत्तीसगढ़ी म कि दूसरा बर खांचा खोरे अउ खुद ओम झपाए, त अइसना बात हमर जीवन में आना नहीं चाही। अउ एखर बाद फिर सती ह अपन पिताजी ल धिक्कारत वो सभा मंडप में अपन प्राण ल त्याग देथे। तुलसीदास जी महाराज कहिन, एक तरह के ये आत्महत्या होथे। त कहिन, काखर जीवन में अइसा नहीं? के त एक झन बड़ा अच्छा कहय, एक बार, दू बार नहीं, तीन-तीन बार अपन पति के बात ल नहीं मानिस तेखर सेती। अब आज सती ल लगय कि न तो मैं मइके के हो सकेंव, न ससुरार के हो सकेंव, त केवल भगवान के हो सकथंव। अउ ये बात ल सोच के वह का करंव कहिके मन में सोचत रहिस हे, तो एखर बाद मरे के सिवाय मोर जिनगी में कुछु नहीं दिखय। तो ओती बर मने मन भगवान सोचत रहय कि जेन ह विश्वास के बात ल विश्वास नहीं करय, तेखर जिनगी में का होथे। तो वो कहिन, मोर कहना न नहीं माने, धपोर दिए रे। आ भजन प्रस्तुत हे। तैं जइसन अस तइसन ला छोड़ के, माने आंव फलाना। बस जनम मरण के जड़ जग मा, तोर नइये ठौर ठिकाना। मोर कहना नइ माने, मोर कहना नइ माने, धपोर दिए रे। मोर कहना नइ माने, धपोर दिए रे। जीव ईश्वर के जोड़ी ला फोर दिए रे, जीव ईश्वर के जोड़ी ला फोर दिए रे। मोर कहना नइ माने, मोर कहना नइ माने, धपोर दिए रे। मोर कहना नइ माने, धपोर दिए रे। जीव ईश्वर के जोड़ी ला फोर दिए रे, जीव ईश्वर के जोड़ी ला फोर दिए रे। केवट के कहना ला माने नहीं, मनखे होके आतम ला जाने नहीं। केवट के कहना ला माने नहीं, मनखे होके आतम ला जाने नहीं, मनखे होके आतम ला जाने नहीं। बीच नदिया मा डोंगा ला, बीच नदिया मा डोंगा ला बोर दिए रे, बीच नदिया मा डोंगा ला बोर दिए रे। जीव ईश्वर के जोड़ी ला फोर दिए, जीव ईश्वर के जोड़ी ला फोर दिए। मोर कहना नहीं माने, मोर कहना नहीं माने, त फोर दिए रे। मोर कहना नहीं माने, त फोर दिए रे। जीव ईश्वर के जोड़ी ला फोर दिए, जीव ईश्वर के जोड़ी ला फोर दिए। जिनगी मा करे तैं धोखाधड़ी, नइ भजे गोविंद ला एको घड़ी। जिनगी मा करे तैं धोखाधड़ी, नइ भजे गोविंद ला एको घड़ी। एक पैसा के बदला, एक पैसा के बदला करोड़ दिए रे, एक पैसा के बदला करोड़ दिए रे। जीव ईश्वर के जोड़ी ला फोर दिए, जीव ईश्वर के जोड़ी ला फोर दिए रे। मोर कहना नहीं माने, मोर कहना नहीं माने, त फोर दिए रे। मोर कहना नहीं माने, त फोर दिए रे। जीव ईश्वर के जोड़ी ला फोर दिए, जीव ईश्वर के जोड़ी ला फोर दिए। ज्ञान धन होके अज्ञान मा परे, करम बोझा गदहा कस लादे फिरे। ज्ञान धन होके अज्ञान मा परे, करम बोझा गदहा कस लादे फिरे, करम बोझा गदहा कस लादे फिरे। संत संगत के डोरा ला, संत संगत के डोरा ला तोर दिए रे, संत संगत के डोरा ला तोर दिए रे। जीव ईश्वर के जोड़ी ला फोर दिए रे, जीव ईश्वर के जोड़ी ला फोर दिए रे। मोर कहना नहीं माने, मोर कहना नहीं माने, त फोर दिए रे। मोर कहना नहीं माने, त फोर दिए रे। जीव ईश्वर के जोड़ी ला फोर दिए रे, जीव ईश्वर के जोड़ी ला फोर दिए रे। मुतबिर सिंह के तर्जना ला सुनो, कुछ तो मन मा गुनो, कुछ तो सिर ला धुनो। मुतबिर सिंह के तर्जना ला सुनो, कुछ तो मन मा गुनो, कुछ तो सिर ला धुनो, कुछ तो मन मा गुनो, कुछ तो सिर ला धुनो। तैं तो फोकट अपन मुख ला, तैं तो फोकट अपन मुख ला मोर दिए रे, तैं तो फोकट अपन मुख ला मोर दिए रे। कहना नहीं माने, दबोर दिए रे, मोर कहना नहीं माने, दबोर दिए रे। जीव ईश्वर के जोड़ी ला फोर दिए रे, जीव ईश्वर के जोड़ी ला फोर दिए रे। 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 आज स्थिति अइसन आगे कि ईश्वर अउ जीव, माने शिव अउ सती के जोड़ी छूट जही तइसे लागत हे। वो समय सती कहिस कि अब मोर कोनो जगह जगह दिखत नइ हे, तो करे का जाए? अउ एकर सेती सती सभा मंडप में कहिन कि जेन जेन मन जइसने जइसने करम करे हो ना, तुरंत फल मिलही। जेन शिव के विरोधी होथे, वो जीव के तुरंत, ओला तुरंत फल मिलथे। अउ सती कहिस कि ए तन ला नइ रहना चाही। काबर? पिता मंदमति निंदत तेही, अउ दक्ष शुक्र संभव यह देही। ये देह बने हे ना, तेन तोरे अंश से बने हे, अउ तोर अंश से बने हे माने तें जइसने तो सोच हे तोर, जइसने तोर बुद्धि हे, मोरो वइसने बुद्धि रही। अउ पता नहीं, भगवान ये दुनिया में निर्माण करथे, तो कहिस, लड़की के जेन भाव हे, तेन काखर तरफ मिलथे? पिता के तरफ। लड़का, माने लड़का के भाव माता के तरफ। तो समाज में इसने देखे ल मिलिस। एक सेती सती कहिस कि आज ये संसार ले चले जाना अच्छा है। अउ एक सेती योग अस कही जोग अगनि तन उजारा, भयउ सकल मख हाहाकारा। फिर यज्ञ मंडप में योग अग्नि के द्वारा अपन प्राण ल त्याग देथे। ये तुलसीदास जी संकेत करिन कि वो छोटे दिखाए बर शिव बर यज्ञ करे रहिस, लेकिन एक जीव सती आके अपन प्राण ल इहाँ त्याग दीस। अब एखर बाद समाज में सियान मन कहिन, अरे यज्ञ कइसनो हो, यज्ञ होथे, पवित्र काम होथे, वो नष्ट नहीं होना चाहिए। त उहाँ सियान गे रहय कोन? भृगु नाम के मुनि। वो सोचिस कि यज्ञ के रक्षा मैं करहूँ। रामचरित मानस दिशा देथे कि संसार में कोनो यज्ञ करे, का स्वयं कोनो जीव रक्षा कर सकत हे? भगवान राघवेंद्र सरकार स्वयं यज्ञ पुरुष हे। अउ एक समय होइस, कोनो पूछिन कि गाधी तनय मन चिंता व्यापी, हरि बिना मरहिन निश्चर पापी। विश्वामित्र मुनि महाराज भी यज्ञ करिस, अउ वो समय सोचिस कि जब तक भगवान रक्षा नहीं करही, तब तक मोर यज्ञ पूरा होने वाला नहीं है। अउ आज ये भृगु नाम के इहू मुनि, मुनि वो हरे जेन मनन चिंतन करे, अउ ये मनन चिंतन करके कहाथे, मैं रखवारी कर सकथंव। अउ तुलसीदास जी संकेत करिन कि दुनिया में सबसे बड़े रखवार भगवान हे, बड़ रखवार रमापति जासु। अउ ये यज्ञ ल का करे ल धर लिस, रक्षा करे ल धर लिस। त तुलसीदास जी संकेत करिन, ये समाचार पहुंचिस कि यज्ञ मंडप में कोन ह सती अपन प्राण ल त्याग दिस, त उहाँ जेन ओकर गण में रहिस, तेन तो विध्वंस करे लग गे, अउ ओकर रक्षा करे बर भृगु नाम के मुनि तैयार हो गे। वो भृगु, जेन भगवान विष्णु ल भी परीक्षा में सबसे बड़े बताए तेन। अउ ए तरफ देखव तो ये समाचार जब शंकर पाए, सब समाचार शंकर ल मिलिस। एक जन बड़ा अच्छा कहत रहय, त वो का करिस, वीरभद्र करि कोप पठाए, वीरभद्र ल फेर क्रोध करके भेजिस, भगवान शंकर के क्रोध। अउ एक सेती कहिन, जब भगवान शंकर के क्रोध जब बाढ़ जाए, तो ओला रोकना बड़ा मुश्किल हे। तुलसीदास जी महाराज बड़ा संकेत करथे, कोनो भगवान भोले बाबा ल कहे, "तें अपन काबर अतेक क्रोध करत होबे?" काबर? जेन समय भगवान राम के परीक्षा ले बर सती गिस, तेने समय के तें त्याग दे हच, अउ त्याग दे हच, तब तोला अउ अतेक क्रोध करे का जरूरत हे? आज हमर समाज में कोनो ये हो जाए कि कोनो पत्नी ल तें त्याग दे हच, माने छोड़ दे हच, तलाक हो गे हे, अउ ओखर बाद तोल खबर मिलय, समाचार मिलय कि तोर पत्नी खतम हो गे कहिके, त आज के समाज के आदमी मन का करही जानथस? वो कहिस, "जेन दिन तलाक होइस, तेने दिन मोर बर मर गे रहिस, मोल जाए के जरूरत नहीं है।" ये जीव के काम है। अउ शिव के काम है कि पति पत्नी के संबंध जनम जनम के होथे। वो कहिन कि सती ह भले ओखर मति ओतका बेर मारे गे, एकर सेती मोर बात ला नहीं मानिस, लेकिन सचमुच वो पवित्र हे। तब ओखर बाद जब क्रोध होइस, तब वो करिस का? वीरभद्र ल भेजिस। रामचरित मानस एक नया दिशा देथे, वीर पुरुष हे, लेकिन भद्र हे। लेकिन वो समय कैसे होइस? तो सती हे तेन काय? तो कहिन, ये दक्ष के बेटी हे, माने काखर? बुद्धिमान के बेटी हे, अउ ये ह बुद्धिमती हे। तो वो समय जब सती खतम हो गे किहिस नहीं, तो भगवान शंकर के तक बुद्धि छरियाइस। कोनो कहय जटा बिखरे हुए हे, बड़ा विकराल रूप हे। कोनो कहिन एक जटा ल उखाड़िस अउ जमीन में पटकिस, अउ उहाँ ले फेर वीरभद्र प्रगट होइस। अउ वीरभद्र ल किहिस कि जा, यज्ञ ल विध्वंस कर। अउ उहाँ गे रहिन ना जतका देवता मन, कि तुरंत उखर नेवता करके आ किहिस। काबर? विचार तो करे रहिन एमन यज्ञ ल पूरा करबो कहिके। लेकिन अउ एक चीज रहिस हे, विधि विधान बर पंडित मन गे हे। हमर समाज में आज भी एक गलतफहमी हे। समाज में कुछ घटना हो गे, मान ले मुखिया कखरो घर के भात नहीं खाथे, त चार झन मन रही, तेन मन का कहिथे, "अरे चल गा वो मुखिया ल छोड़, हमन का करबो?" तो कही, "तोर घर के भात ल खाबो अउ तोर काम ल निपटाबो।" सब देव ल नेवता हे, लेकिन महादेव ल नेवता नहीं, मुखिया ला। अउ ये मन सब गे हें, त वीरभद्र ल के जा तुरंत नेवता कर। अउ जब आगे गिस, तो वीरभद्र हे तेन सबसे पहिली मिलिस कोन ल यज्ञ मंडप में? ओकर जाय के पहिली मिलिस कोन? तो कहिन भृगु नाम के मुनि। भृगु नाम के मुनि, जेकर लंबा लंबा दाढ़ी रहय, मुनि वो हरे, जेन अपन धुनी लगा के भगवान ल याद करय, लेकिन आज स्वयं रक्षा करे बर तैयार हे। वो कहिस, जेन भगवान शिव के विरोधी हे, तेखर ते रक्षा करबे। वीरभद्र हे तेन का करिस, ओकर दाढ़ी ल पकड़िस, अउ एखर बाद का करिस, त कहिन दाढ़ी ल जो खींचिस कि ओखर दाढ़ी टेड़गा हो गे। दाढ़ी के टेड़गा हो जाना का हे? ये सोच, ते भगवान के तरफ से टेड़गा हच, त तोर मुंह भी, माने भगवान के तरफ से टेड़गा, त तोर मुंह भी एक दिन टेड़गा होही। काबर? ते भगवान के विरोधी हच। अउ एक सेती भृगु नाम के मुनि के ओ हाल करिस। आगे पहुंचिस, तब पूषा नाम के देवता मिलिस। अब पूषा नाम के देवता के स्थिति कइसन हे? त एक झन कोनो पूछय, "एखर नाम पूषा काबर पड़ गे?" त वो एक झन बड़ा अच्छा कहा, एकर सेती, एकर पूषा नाम एकर सेती पड़ गे कि हर चीज ला पीस पीस के खाय। माने दांत तो रहिस हे, मोती असन चमके, वो दांत म पीस के नहीं खाय। जेन दांत के उपयोग हे तेन अलग रहय ओखर। चना ल खाना हे त पीसेच के खातिस, दांत में पीस के नहीं खातिस। काबर नहीं खाय कहाय? एकर सेती कहिस, "मोर दांत ह देखाय के, खाय के नोहय," कहिस। अउ एक सेती कहिस, जब यज्ञ मंडप में माता सती पहुंचिस ना, त ये बड़ा ओला हांसत रहय। तेखर सेती कहिस, "अरे दुष्ट," कहिस, "ते कोनो ल हांसते त बात समझ में आतिस। जेन अपन महतारी ल हांसे, अउ उहू म कहिस, माता नहीं जगत माता ल देख के हांसे, उहां हांसे जिहां भगवान शिव के स्थान नहीं हे, अइसना जीव के दांत रहना ठीक नहीं हे।" अउ इही सेती रामचरित मानस में कहिन, ये दांत हे तेन राक्षस प्रवृत्ति के। त कहिस, ये दांत के उपयोग नहीं करच खाय बर, देखाय बर, त ओकर पूरा बत्तीसों दांत ल तोड़िच। तेखरे सेती कहिन, अब पूषा के जब स्थिति होइस, त कोनो पूछिन, "ये पूषा के सब दांत ल तें तोड़ दे, तोर नाम वीरभद्र हे, तें करत अब माने व्यवहार अभद्र हच।" त वो कहिस, "भैया, मैं अभद्र व्यवहार नहीं करत हंव, ये दूसरा ल हांसे हे, तेखरे सेती एखर दांत ह टूटे हे।" भगवान शिव के विकराल रूप, वो समय कोनो कहय कि ओकर तांडव नृत्य ल देखो, प्रलयकारी, वो समय अइसे लगिस कि संसार अब बचने वाला नहीं हे। अउ संहार करता शिव हे, अउ शिव के पत्नी के मरण हो जाय, त वो कोनो ल छोड़ने वाला हे का? नहीं। आगे बढ़िस, भग नाम के देवता मिलिस। भगवान शब्द से जुड़े हे एखर भग, लेकिन विडंबना ये हे कि ये तिरछा नजर से माँ सती ल ओ समय यज्ञ मंडप में देखे रहिस हे। तेखरे सेती कहिस, सती ल देखे त तोला का करना रहिस हे? कहिस ओकर सहयोग करना रहिस। उल्टा वो समय तिरछा नजर से देखत रहय, खुश होत रहय। देखथस बिना पूछंतिन के आहे अइसे कहिके। त ओतका बेर कहिस, ओकर दोनों आँखी ल फोरिस। त दोनों आँखी ल जब फोरिस, त त वो खड़ा होगे कि ते वीरभद्र, तोला शिव जी भेजे हे अउ तोला आँखी फोरे बर भेजे हे का? त वो किहिस, तोर आँखी त पहिलीच फूट गे रहिस हे, लेकिन दुनिया के मन ला नइ दिखत रहिस हे। अब एकर सेती किहिस, अरे दुनिया में कोनो दूसरा ल तिरछा नजर से देखते देखते तेहा जगत माता सती ल तिरछा नजर से देखे हस, अइसना नजर ल इहाँ रहे के जरूरत नइ हे। अउ आँखी ज्ञान विराग नयन उरगारी, न तो तोर एक आँखी में ज्ञान हे अउ न तो तोर आँखी में वैराग्य हे, त अइसना आँखी ल रखे के जरूरत नइ हे। ये प्रकार के एक-एक झन ल दंड देवत आज वीरभद्र आगे बढ़थे, लेकिन लोगन मन सोचिन कि भगवान शिव ल भी ये यज्ञ मंडप में लाना बहुत जरूरी हे। रामचरित मानस में लिखिन कि आखिर ये यज्ञ के विध्वंस काबर करे जाथे, यज्ञ ल पूरा करना चाही। त किहिस, ये स्वारथ के यज्ञ हरे, कोनो ल कल्याण करे बर कखरो बर यज्ञ नइ रखे, दूसरा ल मारे बर यज्ञ रखे, तारे बर यज्ञ नइ रखे। अउ फेर एखर बाद ओखर विकराल रूप के, माने भगवान शिव के बोल बम के जेन चर्चा हम करथन, अउ आपके बीच में भजन के द्वारा प्रस्तुत करथन, बबम बम बम लहरी। बोल बम, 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 बम बम बोल। बोल बम, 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 बम बम बोल। बबम बबम बम बम लहरी, नाचे शिव शंकर लहरी। तीन लोक थर थर कांपे, 14 भुवन बाहिर भीतरी। बबम बबम बम बम लहरी, नाचे शिव शंकर लहरी। तीन लोक थर थर कांपे, 14 भुवन बाहिर भीतरी। डम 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 डमरू बाजे, लहू चुहे कस आँखी लागे। डम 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 डमरू बाजे, लहू चुहे कस आँखी लागे। लाल बरन नंदी हुंकारे, जीभ निकाल नागन फुसकारे। लाल बरन नंदी हुंकारे, जीभ निकाल नागन फुसकारे। बिजली कड़के बादर गरजे, बिजली कड़के बादर गरजे, प्रलय मचावे आज हरि। तीन लोक थर थर कांपे, 14 भुवन बाहिर भीतरी। बबम बबम बम बम लहरी, नाचे शिव शंकर लहरी। तीन लोक थर थर कांपे, 14 भुवन बाहिर भीतरी। जटा माथ के छरियाए हे। छरियाए हे, छरियाए हे। जनम के जुड़हा बगियाए हे। बगियाए हे, बगियाए हे। जटा माथ के छरियाए हे, जनम के जुड़हा बगियाए हे। जटा माथ के छरियाए हे, जनम के जुड़हा बगियाए हे। दुल्हा देव अब अगियाए हे, नयन तीसरा फरियाए हे। दुल्हा देव अब अगियाए हे, नयन तीसरा फरियाए हे। टुंड मुंड दिखे भयंकर, टुंड मुंड सब दिखे भयंकर, महाकाल बने हे बैरी। तीनों लोक थर थर कांपे, 14 भुवन बाहिर भीतरी। बबम बबम बम बम लहरी, नाचे शिव शंकर लहरी। तीन लोक थर थर कांपे, 14 भुवन बाहिर भीतरी। चट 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 चिमटा बोले, छाल बाघ बाघम्बर तन के डोले। चट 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 चिमटा बोले, छाल बाघम्बर तन के डोले। चट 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 चिमटा बोले, छाल बाघम्बर तन के डोले। चट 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 चिमटा बोले, छाल बाघम्बर तन के डोले। जीव लेवा त्रिशूल अब नाचे, लागे जैसे नहीं कोनो बाँचे। जीव लेवा त्रिशूल अब नाचे, लागे जैसे नहीं कोनो बाँचे। हवा झकोरा जैसे आए, हवा झकोरा जैसे आए, उफनत धीर समुंद गहरी, तीन लोक थर थर कांपे, 14 भुवन बाहिर भीतरी। बम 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 लहरी, नाचे शिव शंकर लहरी, तीन लोक थर थर कांपे, 14 भुवन बाहिर भीतरी। बम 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 लहरी, नाचे शिव शंकर लहरी, तीन लोक थर थर कांपे, 14 भुवन बाहिर भीतरी। बम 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 लहरी, नाचे शिव शंकर लहरी, तीन लोक थर थर कांपे, 14 भुवन बाहिर भीतरी। बम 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 लहरी, नाचे शिव शंकर लहरी, तीन लोक थर थर कांपे, 14 भुवन बाहिर भीतरी। बम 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 लहरी, नाचे शिव शंकर लहरी, तीन लोक थर थर कांपे, 14 भुवन बाहिर भीतरी। जब सती के मरण के समाचार ल भगवान शिव जब सुनिस, तो ओखर विकराल रूप के दर्शन होथे, ओखर तांडव नृत्य के पता चलथे। अउ ओ समय वीरभद्र ल भेजिस। तुलसीदास जी महाराज लिखिन, "सकल सुरन विधिवत फल दीन्हा", जेन जेन जइसने करे रहिस, ओमन ल वइसने फल दिस। तिरछा नजर वाले के आँखी ल फोर दिस, जेन माता ल हंसे रहिस तेखर दांत ल तोड़ दिस, अउ जेन हे दाढ़ी ल हिला हिला के माँ के ऊपर जेन व्यंग करत रहिस अउ यज्ञ के रक्षा करे बर सोचिस, ओखर मुंह ल मोड़ दिस। ये प्रकार के सब ल दंड दिस। धीरे धीरे आगे बढ़िस तो यज्ञ मंडप में जेन यज्ञ रचना करे रहय, जेन यज्ञ रचने वाला हरे, ओखर मुखिया हरे कोन? दक्ष। अब दक्ष के तरफ पहुंचिस, तुलसीदास जी महाराज लिखिन, "भय जग विदित दक्ष गति सोई, अउ जसि कछु शंभु विमुख होई।" फिर आगे बढ़िस, भगवान शिव के विकराल रूप हे, अउ ओखरे रूप में वीरभद्र जी महाराज इहां पहुंचे हे। दक्ष के पहिली का करे गिस? सिर ल काट दे गिस अउ स्वाहा कहिके डाल दे गिस। कोनो पूछय, "ये शिव हे, एखर नाम शिव माने कल्याण करने वाला, लेकिन ये मेर तो पूरा मारनेच वाला नजर आवत हे।" त बड़ा अच्छा कहे एक झन, "अरे शिव के नामे ल नहीं जानच का?" वो कहिन, यदि शिव में ई के मात्रा नहीं रही, इलेक्ट्रिक नहीं रही, पावर नहीं रही, त कहिन ओखर मन के स्थिति अइसने होही, जइसे शिव में ई निकल गे, तहीं ले अपने अपन वो शव में बदल गे, माने मुर्दा हो गे। अउ एकर बाद कोनो कहिन कि भगवान शिव के विकराल रूप हे, अउ एकर बाद शिव का करथे, तो कहिन कि कोनो कोनो कहिन, ये तो बिल्कुल भोला भाला हे कहिन। तो बड़ा अच्छा एक झन कहय, भोला भी हे, लेकिन ध्यान रखबे, एखर मेरन कहीं ते एखर विरुद्ध काम करे, राम के विरोधी काम करे, तो ओखर मेर भाला तक हे, तोला बचाने वाला नहीं हे। अउ आज वही स्थिति काखर बर आहे? दक्ष बर आहे। जब ओखर सिर ल काट दे गिस, तो लोगन मन ल बुलाए गिस, कइसे करे जाए, किस यज्ञ, वो शिव जी ल मनाओ अउ यज्ञ ल पूरा करो। बुलाए गिस कहिथे। शिव जी ल बुलइन, निवेदन करिस, तो शिव जी तो मानबे नहीं करिस किस। यहाँ तक के बताथे कि ओकर स्थिति ये हो गे कि वो सती से अतेक प्रेम करे कि समाज ल एक दिशा देथे। कहिन, कोनो कोनो कहिन, जब इखर पूर्व में तलाक हो गे रहिस हे, अउ आज भी समाज में कोनो ये सोच लहू कि पूर्व जन्म में यदि ओखर तलाक रही, त ये जन्म में तलाश करही, तभो जल्दी मिलने वाला नहीं हे। अउ सती अउ एकर संबंध पूर्व में विच्छेद हो गे, लेकिन आज भी वो सती ल कतका प्रेम करथे। कोनो कोनो बताइन, ये तो पूरा पृथ्वी में अइसने अपन रौद्र रूप ल ले रहय कहिथे, पूरा पृथ्वी में घूमत रहय कहिथे बइहा सन। वो कहिन, कि सती ला अपन हृदय से लगा ले रहय कहिथे, मुर्दा शरीर ला धरे धरे घूमत रहय कहिथे सब जगह। निवेदन करिन, ये तो बड़ा अजीब स्थिति कहिस, ये प्रलयकारी हे, पूरा संसार नष्ट हो जाही, तेला बचाना बहुत जरूरी हे इस पृथ्वी ला। अउ एकर बर भगवान विष्णु अउ सब देवता मन मिलके योजना बनाइन अउ ये कहिन कि अइसे कुछ करे जाए कि ये सती के शरीर ला ही काट दे जाए। मुर्दा शरीर हे, ओला धरे घूमत हे, तो ये ठीक नहीं हे। तो लोगन मन यहाँ तक के बताथे कि ओखर शरीर ला जब काटिस कहिथे नहीं, त जेन जेन मेर ओखर शरीर अउ अंग गिरे कहिथे नहीं, उहाँ उहाँ एक एक शक्तिपीठ बने कहिथे। काबर ये शक्ति के देवी हे ना, कोनो कहिन बमलेश्वरी हे, डोंगरगढ़ में गिरे हे, त उहाँ बमलेश्वरी हे। अउ कोनो कहिन एती बर जाहू, तो के संबलपुर में गिरे हे, तेखर सेती ओह समलेश्वरी हे। अइसने सब शक्तिपीठ हे, ये आज तीर्थ स्थान बने हुए हे। लेकिन शिव ल मनाए गिन, अउ शिव ल जब मनाइस, तो शिव जब इहाँ आइस नहीं, त निवेदन करे गिस, यज्ञ पूरा होना चाहिए। वो कहिस, यज्ञ ल पूरा कइसे करे जाही? त कहिस, एखर तो यज्ञ करनेच वाला ह मर गे, मारने वाला आप, बचाने वाला आप, तो आप एक काम करो, ये जियाओ। वो कहिस, मैं जियाहूँ, लेकिन उही मुड़ ला एकर शरीर में नहीं लगाने वाला। कहिस, काबर नहीं लगाव? त कहिस, जतका समाज में पेरत हे, तेने मुड़ीच ह त पेरत हे आदमी मन। वो कहिन, शिव जी महाराज एक नया रूप समाज में देथे, ओकर शरीर ला जेन रहिथे धड़ हे नीचे अउ ऊपर सिर हे, तो कहिन, ओ डोकरा के धड़ में बोकरा के मुड़ी ल फिट करिन। कोनो पूछिन कि आप ये कइसे करत हो कहिस, ये बकरा के मुड़ी ल कइसे लगा देव? तो भगवान शिव कहिस कि दुनिया में आज तक कोनो अइसना सर्जरी नहीं करे, अइसना सर्जरी अउ अइसना डॉक्टर तो केवल सदगुरु वैद्य ही हावे। भगवान शिव त्रिभुवन गुरु हे, ये अइसना इलाज करथे। वो कहिस, जेन भगवान शिव के विरुद्ध रही ना, ओखर इही गति होई। तुलसीदास जी महाराज लिखिन, भय जग विदित दक्ष गति सोई, अउ जसि कछु शंभु विमुख के होई। जेन भगवान शिव के विमुख रही, ओकर अइसने होई। तो कोनो पूछिन, तुलसीदास जी महाराज, ये बताओ कि ओखर ओ मुड़ी कट गे अउ पशु के मुड़ी लगा देव, तो ये गति कइसे होई? ये तो दुर्गति हो गे ओखर। त कहिन, दुर्गति नहीं, ये गति हरे। इहीच बात ला तुहाँ भी आइस कि भगवान राघवेंद्र सरकार जब पहुंचिस काखर मेर, तो कहिन, सीता ल खोज करत जटायु मेर। भगवान के नाम लेवत लेवत याद करत जटायु पड़े रहय। ओला अपन गोदी में उठाइस, हाथ में सहलाइस अउ जटायु ल पूछिस, कस गिद्ध, ये तो बता, तोर दुर्गति ल कोन करे हे? किस, नहीं, नहीं, मोर कोई दुर्गति नो हे, ये तो मोर गति हे। किस, कइसे? तो किस, नाथ दसानन यह गति किन्ही, तही खल जनक सुता हर लिन्ही। किस, ये मोर गति हरे। कइसे तोर गति हे? तो वो बतइस, एकर सेती मोर पाखी भले कट गे, लेकिन भगवान तो मिल गे, मोर गति ह बन गे। लेकिन भगवान शिव आज समाज ला दिस कि आज डॉक्टर मन दिल ला बदलत हे, लेकिन सिर ला नहीं बदलत हे, माने बुद्धि नहीं बदले। अउ वो ये कहिस, यदि मोर ससुर काबर मत हो, अउ दूसरा नंबर में कहिस, मोर बेटा भी यदि गणेश हो जाए, तो कहिस, ओखर सिर ला भी काटहूं, त उहां भी पशु के मुड़ी ल लगाहूं कहिस। कोनो पूछिन, मानव के धड़ में पशु के सिर कइसे लगाथस? तो एकर सेती कहिस, स्पष्ट रूप में कहिस, इहां भी देख ले कि पशु ह जानथे कोन मेर झुकना हे कहिके। मान ले कहीं गाड़ी फांदना हे अउ बइला ल कहीं वो तीर में ले गेच, अउ कहीं वो देखिस कि ये जुड़ा हरे कहिके, तो झुक जा कहिबे नहीं तो मेर झुक जाथे। लेकिन आदमी ले मेर झुक जा कहिबे तो झुकने वाला नहीं हे, अउ नहीं झुके तेखरे मुड़ी ल धुक देथे भगवान शिव, छोड़ने वाला नहीं हे। तो कोनो पूछिन, आखिर बकरच के मुड़ी काबर लगाए? त कहिन एकर सेती कि बकरा हे तेन कइसे नरियाथे जानथच कहिन, मैं, मैं, मैं अइसे कहिके नरियाथे, अउ मैं पना काय? अहंकार हे। त कहिस, इहू दक्ष डोकरा वइसने कहय। किस, मैं जब गेंव उहां, कहाँ? किस, जब मैं अध्यक्ष रहेंव तब, मुख्य अतिथि रहेंव तब, मोर स्वागत में खड़ा नहीं होइस। त किस, मैं एला देख लूं। त एक झन बड़ा अच्छा कहय, अरे तोर दमांदेच भर हे कि यदि दूसरा रूप में देखबे त ये पारब्रह्म परमेश्वर शिव तक तो हरे। तो कि जीव के ध्यान शिव डहर जाने वाला नहीं हे। अउ शिव यदि ककरो कोनो ल भी यदि दंड दिही, त ये मान के चल, ओखर कल्याणे होही, कभू बिगाड़ होने वाला नइये। एक झन बड़ा अच्छा कहय, का कहय कि किन मैना मैना कही, मैना मैना कही, मोल भयो 10-20, अउ बकरी मैं मैं कही, ता तो कटायो शीश। ये डोकरा मैं कहय, ये अहंकार हे। आज तक तो ये मन बताइन, आज भी समाज में कोनो रुद्र यज्ञ करही कहिथे नहीं। शिव के यदि यज्ञ होही, तो कहिन ओमा भोजन जेन प्रसाद मिलथे, तो प्रसाद खाए के बाद भी एक ठन बात आथे कि प्रसाद पा लेव ना सब, त आखिरी में सबके सब मैं मैं कहिके नरियाव कहय कहिथे। त कोनो पूछिन, आखिरी में कइसे नरियाय ल कहिथच? जब पूरा प्रसाद होगे, यज्ञ पूरा होगे, त कहिस, कोनो यज्ञ करे हो तेकर अहंकार तो तुंहर भीतर में नइ हे, तो मैं कहिके नरिया के वो अहंकार ल भी समाप्त कर लव। अब भगवान शिव इही के सेती जीव ल कहिस, समाज ल एक दिशा दिस, यदि कोनो अइसना करही दक्ष सरीके, मोर मेरन चलाकी चलही, तो कहिस ओखर जीवन में कभू भी उद्धार होने वाला नहीं, ओकर बिगाड़ होही। अउ एक सेती कहिन, आदमी के शरीर कइसनो रहय, अउ ये सिर हे तेन सही होना चाही। अउ एक सेती ओखर मुड़ी ल ठीक करिस। कोनो पूछिन, पसुच के काबर सिर लगाय? उही मुड़ी ल नहीं लगा देते? त कहिस, उही मुड़ी ल लगाहूं नहीं तो इसने फेर करही, ये झुकने वाला नहीं है। अउ भगवान शिव के फिर अपमान करे बर ये यज्ञ करही। उही सेती कहिन कि वो तरफ भी गणेश जी महाराज भी जब कहि दिस माँ पार्वती के रूप में जब आइस त कहिस, कोनो ल अंदर में मत आवन देबे। कहिस, ठीक है माता, मैं कोनो ल अंदर में नहीं आवन देंव। अब एकर बाद जब पहुंचिस त ओतके बेर शिव आगे, त भगवान शिव कहिथे, मैं जाहूं। त वो कहिस, कोनो ल झन जावन देबे कहे मोर माता। त कहिस, का पिताजी ल तक झन भीतर में जावन देबे कहे? अरे पिताजी होतिस तेनो नहीं, परम पिता तक ल भीतर में मत जावन देबे कहिस। अउ जेन अइसना सिर या अइसना जेन बुद्धि वाले रही, त कहिस, ओ मुड़ी ले संसार में रहे के जरूरत नहीं है। अउ मुड़ी ल चेंज कर देना, बदल देना, माने ओकर बुद्धि ल सुधार देना। अउ एक सेती भगवान शिव स्पष्ट रूप में कहिन, रामायण में लिखिन कि रामायण में राम कथा के पहली शिव कथा आथे। राम जन्म के पहली आप ल देखे ल मिलही, पार्वती जन्म तक इहाँ आथे। त कहिन काबर? कहिन राम अउ सीता के शादी के पहली इहाँ दोनों पार्वती अउ भगवान भोले बाबा के शादी के बात आथे। त एखर सेती कहिन, यदि आप ला जानना है ना राम ला, त पहली आपके जीवन में विश्वास होना चाहिए। अउ एक सेती कहिन, भवानी शंकर वंदे श्रद्धा विश्वास रूपिणम्। ये भगवान शिव हे तेन विश्वास के देवता हे। अउ हमर समाज में एक ठन अउ हे कि भगवान शिव ला आप देखव, आज समाज में अंधविश्वास बिकट फैले हे। अउ एखर ते कहिन, अंधविश्वास माने हमर शिव अइसन देवता हे जेन अंधरा नहीं, मैं ध्यान चाहत हूँ, ओखर तीसरा नेत्र हे। अउ जेन आदमी के जीवन में तीसरा नेत्र होही नहीं, अउ वो नेत्र का के नेत्र हे? ज्ञान के नेत्र हे। अउ जेखर जीवन में ज्ञान के नेत्र हे, वो कभू भटकने वाला नहीं है। अउ वो क्रोध करिस तो कामदेव भी जला के राख कर देथे। लेकिन शिव जी अइसन हरे कि ओखर समान ए दुनिया में कोनो दानी तक नहीं है, ओकर समान कोई दानी नहीं है। एक झन तो बड़ा अच्छा कहय, एक झन पहुंच गे भगवान शिव मेरन अउ कहिस कि मोला कुछ वरदान दे देतेव। भगवान शिव कहिस, का चाही तोला? त कहिस, का चाही तोला? त वो कहिथे, भाई, मैं मांगे नहीं सकत हों तोर मेर। काबर? अरे, तोर कपड़ाच के ठिकाना नहीं है, ते राख ला चुपरे हच, त ते काय वरदान देबे? मोरे मेर ले वरदान ले ले, कहिथे। त वो कहिस कि मोला अमोघ वरदान दे देते ते। भगवान शिव कहिस कि इही म के तीन ठन, तीन दाना जेन चावल हे, तउने ल उठा के शिवलिंग में चढ़ाय रहे, तउने ल ओला दे दिस कहिथे। अब ओला दे दिस कहिथे ते वो आदमी कहिस कि ये तीन दाना चाउर ल लेके काय करहूं कहिके उही म चढ़ा दिस कहे। अउ उही म जब चढ़ा दिस नहीं, आदमी उहर रेंगिस कहिथे। अउ रेंगत रेंगत कुछ दुरिहा गिस कहिथे, त बड़ अजीब स्थिति कहिथे। हाथ ला देखिस त तीन बीजा चौरे रहे ओमा। त कहिस, मैं चढ़ा देंव, फेर ये कहाँ लागे? त वो फेर हाथ ला झर्रइस कहिथे। त हाथ ला झर्राय चावल गिरत जाय कहिथे, अउ तीन दाना एम लटकेच रहे कहिथे। वो कहिस, ये अमोघ वरदान हे, जेन कभू खतम होने वाला नहीं हे। वो सोचिस, जेन गमछा धरे रहे, तेने म हाथ ला झर्रा झर्रा के एक मोटरी सकेलिस कहिथे। अउ घर में पहुंच गे कहिथे मोटरी धर के। बाई ल चिल्लाइस कहिथे, अपन दरवाजा खोल तो कहिस कि तें भगवान शिव के पूजा करे ल गे रहे, तपस्या करे ल गे रहे, तोला काय मिले हे? मोटरी भर चावल मिले हे, अउ कुछु नहीं। कि दरवाजा ल खोल, मोला आवन तो दे। अउ ओकर बाद मोटरी ल उतार किहिस कहिथे, त अलकरहा होगे कहिथे। जब हे मोटरी ल उतारिस कहिथे, दूसरा मोटरी ओखर मुड़ी म आगे। फेर दूसरा मोटरी ल उतारिस कहिथे, तीसरा मोटरी। अब वो आदमी एक के मुड़ी में मोटराच रहय चावल के कहिथे, अब कइसे करंव कहिथे, खटिया ला मोला सुतत नइ बनय, सुते रहय तभो मोटरी कहिथे। बड़ा अजीब स्थिति होगे, कहाय शिव के वरदान बड़ा अमोघ हे। वो किहिस, एक काम करते, मोर बर चावल बना देते कनी किहिस। तो वो किहिस, इही चावल ल बना, बहुत खुशबू सुंदर हे किहिस, मैं भूख मरत हंव, जल्दी बना। खीर बनइस कहिथे, त एक ठन घटना घट गे कहिथे, वो बटलोही ल उतारिस कहिथे नहीं, जेव ही, त वो कहिथे बटलोही ल उतारिस, चावल पक गे, खीर पक गे, त फेर दूसरा बटलोही चूल्हा में। त वो सोचय, मोर पति ल देखंव, चूल्हा ल देखंव मैं ह। मोर बड़ा अजीब स्थिति हे कहिथे। पति ल कहिथे कि ये चूल्हा के जलन दे, वो लाके खवइस कहिथे नहीं, त वो घुटकिस कहिथे, भीतर में गिस कहिथे, त वो ओइसने के ओइसने मुंह ल खोलबे नहीं करे। काबर? घुटकत फेर दूसरा कौंरा मुंह में, फेर घुटकत दूसरा कौंरा मुंह में। आखिरी में बड़ा गंभीर होगे किहिस, मैं नहीं बांचंव, मुंह ल नहीं खोलिस, आदमी खतम होगे। ये हरे भगवान शिव के अमोघ वरदान। त माई लोगिन किहिस, एक काम करे जाय कहिथे। का करे जाय अब? त कहिस, यदि आत्महत्या कर लीस किहूं, तभो अलकरहा हो जही। तेकर सेती ल माटी दे बर चार झन आदमी ल बुलइस कहिथे, लेगव त राते कन। अउ लेगिन कहिथे नहीं, त रस्ता में खटोली ल उतारिस कहिथे नहीं, ते मन खड़ा होय ल धरिस त कहिथे, दूसरा मुर्दा फेर कंधा में। दूसरा ल उतारिस त फेर तीसरा। त वो सोचय, ते के झन ल मार के रखेस भाई, ये त बताओ, समझ में नहीं हो। कोरी खइरखा उतार डरे हन। जब ओइसने कंधा में मुर्दा ल धरे धरे जब याद करिस ना, त भगवान शिव प्रगट होइस, कहिस, मोर तीन बीजा ही नहीं, मोर त्रिशूल हे, मैं ध्यान चाहत हंव। वो अइसन हे कि जेन एकर विरुद्ध में करही त वो बचने वाला नहीं हे। अउ ये अमोघ वरदान हे किहिस, वो मर जही, फेर ये वरदान समाप्त होने वाला नहीं हे। अउ तुमन भूत असन तो इहां खड़े हव, त जाव किहिस, तुमन ल ये मस्तू किहिस, त फेर ओखर वरदान ह समाप्त होथे। तेखरे सेती रामचरित मानस में कहिन, भगवान शिव अइसन भोला भाला हे, जेन मांगथे तेला बहुत देथे, अउ जब जेखर ऊपर रुष्ट हो जाथे, त ओ समय समाज में प्रलयकारी स्थिति आ जाथे। कोनो कोनो कायर भगवान शिव के ऊपर एक झन चढ़ के छत्र ल चोरावत रहय, भगवान शिव प्रगट होगे कि तोर सरीख कोई दुनिया में नहीं देखे, ते मोर ऊपर चढ़ गेच माने अपन आप ला चढ़ा देच, मस्तू, जेन मांग तेन मांग कहने वाला वो भगवान शिव हे। लेकिन आज दक्ष ओखर विरुद्ध में काम करे रहिस हे, त दक्ष के ये हाल होथे। एक सेती समाज ल एक दिशा दिस कि कोनो दक्ष सरीखे अपन आप ला दक्ष समझे अउ बुद्धिमान समझ के भगवान ला नेवता नहीं दिही, माने विश्वास ला नेवता दे नहीं दिही, त ओखर जीवन में कभू श्वास चलने वाला नहीं हे। यही भाव के साथ आओ आगे भजन की ओर अग्रसर होथन। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। तैं तो फंसे अपन मन के मया मा, तोला कोन फंसाही रे। सबके जनैया सौहे तैं, तोला कोन जनाही रे। तैं सकल जगत ला माने बइठे, तोला कोन मनाही रे। तैं महाकाल सबके भक्षक, तोला ये काल का खाही रे। जिनगी खप जाही तोर डूमर कस कीरा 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 रे। स्वारथ मा फंस के करथे, स्वारथ मा फंस के करथे तिरिक तीरा रे। जिनगी खप जाही तोर डूमर कस कीरा रे। जिनगी खप जाही तोर डूमर कस कीरा रे। जस तैं नइ जाने, धरे लबारी बाना। जस अपजस तैं नइ जाने, धरे लबारी बाना। कोन हे दुनिया मा अम्मर, लगे हे आना जाना। कोन हे दुनिया मा अम्मर, लगे हे आना जाना। साधे तोर जर जाही रे, साधे तोर जर जाही रे, फोरन कस जीरा रे। जिनगी तप जाही तोर, डूमर कस कीरा रे। जिनगी तप जाही तोर, डूमर कस कीरा रे। देख तैं अपन दुनिया ले बाहिर के संसार। देख तैं अपन दुनिया ले बाहिर के संसार। मैं मोर तोर साथ न जाही, मन मा थोरिक विचार। मैं मोर तोर साथ न जाही, मन मा थोरिक विचार। कुल बोरुक तैं ह कहाबे, कुल बोरुक तैं ह कहाबे, बांसे कस बीरा रे। जिनगी तप जाही तोर, डूमर कस कीरा रे। जिनगी तप जाही तोर, डूमर कस कीरा रे। पर उपकार न जाने, बूड़े लालच के दहरा। पर उपकार न जाने, बूड़े लालच के दहरा। गंगा तीर रहि के न पाए, पावन जस के तैं लहरा। गंगा तीर रहि के न पाए, पावन जस के तैं लहरा। कचरा मा तोर गंवाही, कचरा मा तोर गंवाही, अनमोल हा हीरा रे। जिनगी खप जाही तोर, डूमर कस कीरा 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 रे। भगवान शिव जेन देखे जीव के कल्याणे करथे, कोनो ल मारथे तभो तारथे। रावण के जीवन में आप मन देखे बड़ा विडंबना रहिस हे, शिव के पूजा करे, लेकिन पूजा करे बर नहीं जात रहिस हो। भगवान शिव ल अपने घर में बुलाए अउ कहाय, "मैं तोर पूजा करहूं, तें आ" कहिके। तेकरे सेती कहिन, भगवान राम अउ रावण में तिही अंतर रहिस ना, कि राम हे तेन पुलिया बांधे के बाद रामेश्वरम के स्थापना करिस। अउ सोच, रावण हे तेन अपन जीवन में शिव ला स्थापित नहीं कर सकिस। अउ जेन जीव शिव ला स्थापित नहीं कर सकिस नहीं, ओखर दक्ष कस हाल होथे। कोनो कहिन, "अरे भोले बाबा तो अतेक सरल, अतेक दानी, तेकर मत पूछ," अइसे कहय। वो कहिन, कोनो कहिन, "ए रावण के नाम तो एखरे पर से बनिस," कहय। एक दिन तो रावण सोचिस कि ये मोर गुरु, ये मोला वरदान दे के कैलाश पर्वत ला उठा लिस कहय। तब भगवान शंकर तक अपन आगे के दाहिना पैर के अंगूठा म दबइच के तेने तो ओकर हाथ चपका गे कहय। त जो रावण रोइस कहाय, उही दिन ले ओखर नाम रावण परिस, रोइस तेखर सेती कहाय। तो कहिन, जेन गुरु हे, तउने तो जीवन में वजन हे, उही गुरु हे। अउ ओला तें उठा लेबे, तो जीवन में तोल कभू कुछ मिलने वाला नहीं हे। अब भगवान शिव तो अतेक दानी, अतेक दानी किथे, तो कहिन रावण ल भी मारे बर होइस नहीं भगवान राम ल, तो भगवान राम का करिस? रामेश्वरम की स्थापना करिस, माने शिव ल स्थापित करिस, माने विश्वास ल स्थापित करिस। अउ जेखर जीवन में विश्वास हे, ओखरे जीवन में आस हे। तेखरे सेती समाज में एक बात कहिन कि भस्मासुर असन तक ल सहज में वरदान दे दिस, लेकिन भस्मासुर भगवान शिव ल भस्म करे ल धरलिस, लेकिन अंत में तो उही भस्म होथे ना। तेखर सेती एक ठन बात कहिन कि बनना हो तो इस दुनिया में शिव बनो, जिसे पूजे सारा जहान। अरे तू किसी के रस्ते का कंकड़ मत बन, जो तुम्हारी निंदा करे। अउ सचमुच बनना हे तो वो कंकड़ बन, वो पत्थर बन कि जेखर पूजा होय, अउ फिर वो शिव बने के बाद फिर कखरो जीवन में कंकड़, वो शंकर के बाद जीवन में कभू कंकड़ अउ कांटा गड़ने वाला नहीं हे। अइसन शिव के चर्चा रामचरितमानस में जीव के कल्याण करे खातिर तुलसीदास जी महाराज बड़ा सुंदर ढंग के बात ल रखिन। सियावर रामचंद्र की जय। अंधियार होगे रे संगी, भजन बिना जिनगी मा अंधियार होगे ना। अंधियार होगे संगी, भजन बिना जिनगी मा अंधियार होगे ना। अंधियार होगे रे संगी, भजन बिना जिनगी मा अंधियार होगे ना। अंधियार होगे रे संगी, भजन बिना जिनगी मा अंधियार होगे ना। भजन बिना जिनगी मा अंधियार होगे, भजन बिना जिनगी मा अंधियार होगे, भजन बिना जिनगी मा अंधियार होगे ना। अंधियार होगे रे संगी, भजन बिना जिनगी मा अंधियार होगे ना। अंधियार होगे रे संगी, भजन बिना जिनगी मा अंधियार होगे ना। जनमे के पहिली का करे रेहे वादा, का करे रेहे वादा, का करे रेहे वादा। राम के भजन ला करिहौं मैं हर सबले जादा। मैं हर सबले जादा, मैं हर सबले जादा। मैं हर सबले जादा। अब भरमार होगे रे संगी, अब भरमार होगे रे संगी, जिनगी मा अवगुण के भरमार होगे ना। अंधियार होगे रे संगी, भजन बिना जिनगी मा अंधियार होगे ना। अंधियार होगे रे संगी, भजन बिना जिनगी मा अंधियार होगे ना। परमेश्वर के सुरता तोला कभू नइ आई। तोला कभू नइ आई, तोला कभू नइ आई। प्रभु के भजन जिनगी मा तोला कभू नइ कभू नइ भाइस, तोला कभू नइ भाइस, तोला कभू नइ भाइस। अब मझधार होगे रे संगी, अब मझधार होगे रे संगी, जिनगी के डोंगा मझधार होगे ना। अंधियार होगे रे संगी, भजन बिना जिनगी मा अंधियार होगे ना। अंधियार होगे रे संगी, भजन बिना जिनगी मा अंधियार होगे ना। बालापन जवानी ला फोकट मा गंवा डारे। फोकट मा गंवा डारे, फोकट मा गंवा डारे। आइस बुढ़ापा ता बिरथा मा मुँह ला फारे। बिरथा मा मुँह ला फारे, बिरथा मा मुँह ला फारे। बिरथा मा मुँह ला फारे। अब लाचार होगे रे संगी, अब लाचार होगे रे संगी, तन के पीरा मा जीव लाचार होगे ना। अंधियार होगे रे संगी, भजन बिना जिनगी मा अंधियार होगे ना। अंधियार होगे रे संगी, भजन बिना जिनगी मा अंधियार होगे ना। अंधियार होगे रे संगी, भजन बिना जिनगी मा अंधियार होगे ना। अंधियार होगे रे संगी, भजन बिना जिनगी मा अंधियार होगे।